घर में से निकल छुछुनर कहि के जब देखन तब घर में घुसिया के हुनु हुनु कइले रहताड़ी इनका हुनु हुनु कइले से घर के काम हो जाई दीदी ई रोरे का करे तनी काहे मारे तनी जहिया आइलो तहिया आराम देहनी जनो अब निकला चौका बर्तन कर जनलू रोकड़ नहीं खुले के तरह बैठा के खियाए में मुंह में कब दे दे के दीदी हम कहां कोनी कि हम काम ना करो लइका बाड़ू हाथ धक्का बता करी अपन अपन मन में आंखें से निकल आंखें निकाल के गोटी खेले लगा अगर नहीं निकल लौकत ताला चलो ना बच्चा बाऊ कहीं की एक बाप नते भी खरी आइल कहता कि हमारे बेटी के रख नहीं जा जाऊं हम तवन हम देबे के पता यार बनी जाऊं मत तई बोले तवनो ना दिहल करिया खा कहता कि दे दे हम चिल्हारी पर जाइए जाई तो या दी हमनी के दीदी ऐसे मत बोले जवन रौड़े के बोले महावरे के बोले लेकिन हमारे परिवार के मत बोले बोललिस न त मार के तोर दांत तोड़ दे जानिस ना त जीभे गीच के फेंक दे हम छुछुनर कहीं की जब देखा तब टूपना ढके एकरे चलते त घर में के लक्ष्मी नहीं आइली घर में लक्ष्मी नहीं आइली बउआ जी के दूसरी जगह बियाह भरे त खतरा मिला चल कर जल्दी बताओ बहरी निकल एकदम हमरा के मुश्किल हो गइल बाटे जेने जातनी तेने आदमी कहता का हो फलाना बो नोट गिनलू ह न बताव इहे कहाला कि निमन बात न छिप जाला खराब बात ना छिपेला त ना मिलल त छिपल का जी मम्मी जी का ऐस बनू अब तोहनी के मजा ना लेबो स त के ले बहरी जातनी त बहरी के लोग मजा लेते बाटे तोहनी के आपन होके मजा लेते बाड़ू स देखिए मम्मी जी हमनी के मजा नहीं की जले जन बात बता कहत का करी अब आ गइल बिया तब केहू के दुख सुख में रखही के ना हां त करम का उहे जगह पर हमनी के ना ले दे के आइल रहती जानू तो घर से बाहर निकल के रहती जा कही है हमनी के तंचे जिए देती ना जिए देती जी कैसे एगो साड़ी खातिर जौन मन 1 महीना तक हमारी इज्जत उछर ले बानी देखा बाबू अब तू लोग में ओकरा में बहुत अंतर बाटे तू लोग कहिए के बियाह भइल बाटे आए घर बियाह भइल हवे तो ना तो कर माई बाबू बढ़िया से सोना खिया खिया के पल्ले बना ना हमार माई बाबू माटी खिया खिया के ना हम ई कहां कहतन त का करी बताओ हम का करी मरबे गरिए मारे में गरिए तो ना जी पैसा बा कहे नहीं जी कहला जला कि सीधी हाथ से घी ना निकलेला उंगली के टेढ़ा करके पड़ला तो ऐसी करी कहे नहीं पैसा जरूरी बा कि हम ही करम त करब तोहनो के कर सकत रुसा तोहनी के छूट देतनी न देखी मम्मी हम देखा स तोहनियो के उतरल बाड़ू स तोहनी के जानत रुसा हम शुरुए से के ऊपर हाथ नहीं खी उठावले जानलू स अगर वैसा रहती ना त घर में केनो जानी के गुजारा ना होखी हमनी के का सोचल रहे जखे देवर बबुआ के शादी हुई न तो हमनी के कुछ मिली झोली हम अहू से अपना सजैले रही कि छोट बेटा ह कुल्हनी में तनी कम बेसी लेलबे त एकरा में अपन जेतन हमर दिल में श्रद्धा बा अपन पूरा कर त का पूरा होई उ सपना के सपना पर देखी मम्मी जी कुछ कहीं श्रद्धा का ना पूरा भइल लेकिन इनकर श्रद्धा जरूर निकाल देम हम इतना याद रखी आप ना करम त कासे हमनी के कर जी देखत जे कैसे पैसा ना निकाल के देवे लेकर बाप आकर माई ए देखा जा कनिया हम गरिया देम बोल देम हमारा से हाथ नहीं के उठल के हम हाथ मत ना करी जी आप कुछ कहले बानी का मत करी हां त हमनी करके दिखाल जी लेकिन बीच में मत बोला तनी सास पागल रहते त पतो होशियार चढ़ाक रहते से तो नहीं खिसे एथु करत हां जी कहे ना कह सो तोहनियो के डांट सकेलु सके मांग अपन माई से पैसा एथु कर हमर त हम त कोई के अगर बेमाना बाप से देखम कैसे पैसा निकाले तनी देखत रम खाली बैठल जात नहीं दीदी जी के कहे ऊ ओकर बाप टुअर घेटा कहे कि रोरा चिंता मत करी बियाह करी आंख मुन के हम एकदम गिन देम ये से ताकिया मुंदले छोड़ देनिया आंख मुंह ठीक है बियाह करके चाहिए कहाउ त ठीके कहल बा कि भइल बियाह हमर करबा का हां एक टुअर घेटू बियाह त हो गेल हम का करब देखी मम्मी जी एकरा के कसहू औसन करे कानू या त ई घर से निकल जाए के या त एकर बेमना बाप पैसा निकाल के दे दे ना त हम अपन देवर बाबू का दूसर बियाह कर देम कहनिया का हम बहिनिया से करा दीजी त ना करवनी हां ये कनिया बड़ा हम पछता तनी तोर बहिनिया ठीक ठाक रहबो कइले तोरे नियर एकदम सानी मुस्ती पातर छितर बढ़िया रहल हवे ओकर से कदल रहती त कहत रहनी ए बाबूजी हमार शादी मत करी शादी ना हो तो हमारा और खुशी खत्म हो गई लोही पल जे घड़ी हमारे बाबूजी शादी ठीक करके और ब्याह करके हमके यहाँ भेज देनी कहले रे बाबूजी गरीब के घर में सही अमीर के घर में ना अरे भौजी तू काहे रोत बाड़ू भाई हम जाना तनी कि तारा के जा कोई नहीं के समझत बुच्ची जी देखी हमरा से दूर रही
कहीं रहो बहुत जाइए और माई रो के बोले डांटे लगा ऐसे चमकी बस दूर हो जाई रो पागल अड़ुआ कैसन बात कहत बाड़ू बतावे एकनी के तनिको नहीं के बुझात जैसे आज तो जरूरत बाड़ू नु वैसे ही काल को ने हमरा के टॉर्चर होकर ही ससुरा में तबे आज हमरा बुझात बाड़ू नु कि का दिला पे बीतत होई एकनी के का जानी हो सर का कही मदारी तो बोले हिया हमारे लेकिन हमार आज तक ले कबो न विश्वास एथी लागल नु कि हमर आपन बतारी हिया कि सौतेली हिया खबो इतन प्यार दुलार ना देला हमरा के ऐसे ना कहल जाला। अरे माई तो माई होली रो के 9 महीना कोख में रख के और रो के जन्म देली बियाह शादी कैली भौजी माई कितनो खराब हो मतारी के तो लोग कहेला कि ममता के देवी हो खेली सन लेकिन हम तो ना देखनी ना। हाँ जब से हो समारनी हर बात में डांट सुनानी हर बात में कभी हम प्यार देखबे ना कोई नहीं। राव सोच बहुत अलग बा बहुत अलग। भौजी कुछ दिन के बाद सब ठीक हो जाई काटी को जे बुझे जब देखो तब हमरा के लोग गरिया होता मारता हमरा के ताना देते रे। अगर मीटिंग कल हो गया के दोनों महारानी के हजारों को काम कर बैठे आ तू सुन ला फोकट के खाना जी खा के तरारत पर गुल बनू अपन रास्ता ना पे के तैयारी कर लो। दीदी इनका के मत बोली काहे इनका सब घर तो ये फोन भांग के रखले बाड़ी। भौजी हम चल जाई में जैसे हम आज की आज चल जाता नहीं नीक कर्म कर पिंग महतारी नहीं करे के तोर हाथी पे उठा के चली ते हम जाने तो नहीं कि हम शुरू से ही भागिन बानी यही साजी से बोल देता ए सुना ना भाई बाड़ू तो ही महतारी बने चलल बाड़ू जा हां काम कर आ जा हो जी कपड़ा फीचे के बाटे मम्मी जी के न तो वो है ना तो हम तो खाली मुंह से बात कर दे उल्लाह त हाथ कुल चलावेली। ठीक बा दीदी चल बार जे मीटिंग बटर के जी बतियावे। हे भगवान कैसन ये लोग के रीति रिवाज बा और कैसन सोचे बड़वे हमरा साथे ऐसे ही और अपन खास बेटी के साथे ननद के साथे ऐसे भले हमरा साथे जौन करे के कर ली लेकिन बुच्ची जी के साथे ऐसे ना होके दे हम। और में तनको हमार रहे का मन नहीं करत तनिको ना यानी कि एकदम मुंह देखल हमारे कदम से पापा बाटे हो एकदम सने ए मुंह में से तो गाड़िए निकलत रहत अटे जबले ना मिली जबले गाड़िए ना निकली गाड़िए निकली का रे का माई माई करत रही कुछ ना हम तोर से को बात कहल चाहतनी। हां हां देख माई केवन बात कहबू हम जानतनी हमेशा हमरे के गलत काहे समझेली सो अरे हम तोर बेटी हनी कोनो दुश्मन ना हनी कैसे तू हमरे से बोलेली से जब ना तब काहे हमरा का तू ही जन्मौले बड़का के आव तो सिखावे हमार दिमाग खराब बाटे ठीक बा हम तोरे के कुछ सिखाए ना बस ये को बात कहे आइल बानी। देख माई ऐसे तो हमार कोनो बात आज तक लेते मन ले नहीं लेकिन आखिरी बात एगो बात हमार मान जो। अरे तू हमार बड़ा बतिया मानत रहली कहत कहीं कि हेन न जो त तू ओने जात रहली जब तू अपन वाला कहली त हमहू अपन वाला करेनी एमे का एथु दुराई बाटे। माई उ त हमरा तोरा बीच के रहे न बात लेकिन अभी कोई और के बीच का बात बटुए तू त माजा मार के चल गेलू भतारे त एजा ताना के सुनेला हम न सुनेनी हम ऐसन का कहले बानी बताव का कहले बानी अब कहवा चुप रह हम ऐसन कुछ नहीं कहले। देख वहां भी हम फोन करनी है वहां के आवते बानी हमरा के लिए जाए खाती हम त एजा से जाता नहीं लेकिन देख वो तोर छोट बतो ही है वो दूसरे के जामली है देख अगर एजे तनी के प्यार ना देबो सन तो वो तो एकदम टूट जाई रे। अरे ओकर अठा कर बाप जौन कहनी जौन घिनबे ना कइलस ना मरी रे हैं खाली बेटी जन्मावे के जानी रे हां देवे के ना जानी माई सब कुछ पैसा रुपया ना होला रे हमर ओकरा पर नाज रहे अब हमरा के त 4 वर्ष से ताना मिला ताटे सुनी न एही से त बहरी उठल बैठतनी। आज तोरा ते ऐसे बोलत बाड़ी सुहा पैसा रुपया खातिर रोज हम तना सुनीला ससुरा में उहो पैसा रुपया खातिर। अरे हम समझता नहीं नो कि रोज हमर सास ननद हमर पे का गरियावे ली जा हमेशा पैसा रुपया खातिर का टॉर्चर करे ली जा। अब आगे एकर आगे मत बोल जौन भइल अब बीतल बाते जे मत एथु कर हां जाना तारी कि 10,000 रुपया खातिर तार सास तोरा के बेइज्जती करतिया तो चल एकर बाप दे त हम दे देब अब ना दे त कहां से देब हम बेटी पतई वाला बानी हम हाथ जोड़े तनी प्लीज अब हट मान जो हट दिमाग चटले रहतिया का हे भगवान जी सही में दुनिया का इतना आपसे स्वार्थी हो गई बाटे ना। अरे अपन माई बाबू नहीं के होकर तक गैर का हो के हमनी के ना जाने वो बेचारी का झेल ली
जायदा हम का करी हमरा तो कुछ बुझत नहीं के। हे भगवान जी काहे खातिर बेटी बना के जन्म देता रहा हमनी के। निकल तो घर में गुजारा नहीं के चल। ये का करते मम्मी अरे जी? निकल मम्मी जी अब तोरा खाते मेरे घर में जगह नहीं के। बहुत देख लिया नी आज ले हाथ ना उठौले रहनी हो, लेकिन तोर माई बाप हमरा के मजबूर क के निकलवावता तोरा ना के। मम्मी जी हम कहा जाए मम्मी जी इतना देर मत चार मत कर। चाहे कोनो बेटवन के लेके उधर जो चाहे मर धंस जो, ओइसे अब हमारा मतलब मम्मी नहीं। जी, गरीब बहुत के देख बेटी लिए है, तो नमस्ते बहुत करिए। देख लिए नी कहिए से कहा ताटे कि मांगो करी अच्छा से तोर घेट्टा काहे नहीं खेत पैसा रे। आय काहे जन्मलो से जब ओकरा औकात ना रहे दान दहेज देवे के त बोल करे बता तोर घेट्टा दिहलस काहे ना बताऊ काहे ना दिहलस। एजा दीदी आए तू चिल्ला करू एजा ठीक कइला से का होई चोरी चिल्ला ना करे करे। हां है मारे के नहीं के अभी के अभी मेरी नहीं है मम्मी जी कहीं ना मांगे के अपन बेमना बाप से। अब ना मांगे जी अब ना करे भीख मांगा उसके खाए दो औकात के दान दहेज चल जैसे मांगू के ना मांगू अपने बाप से। काहे जी इतना खर्चे भइल बा काहे खातिर के असूल रखी नो। कुल बा ना सर सामान ने कुल सर सामान बा ना वो तो हमारे ना खर्चा भरबे इहो तो बतिया ठीके कहत देखी दीदी चल हम गरीब घर के बानी इतना मत गरीब घर के बारे तार भाई बाबू अभी का अभी निकाल के आओ घर से बाहर से आ चलो मनी के निकलवा के चलो ना। आई दीदी जी तनी देखे दी दूर से जी के तो पिटात को कितना निक लगा। जब सोचा कि जब देखा देखे में इतना निकला था तो मारे में कितना निक लगी। चलो अपने पे ही बात कर लो।